सोनू राज। आप लोगन के बीच में एगो सामाजिक गीत लेके हम आइल बानी। एसडीएम ज्योति मौर्य और आलोक मौर्य जेके आज पूरा दुनिया संसार जानता। बनते एसडीएम ज्योति आलोक के ठुकरैली हो। बनते एसडीएम ज्योति आलोक के ठुकरैली हो। बनते एसडीएम ज्योति आलोक के ठुकरैली हो। दूसरा का प्यार में जाके उया झूरैली हो। दूसरा का प्यार में जाके सोना जैसन मारा दाके पागल बनैली हो। सीधा साधा मारा दाके पागल बनैली हो। दूसरा का प्यार में ज्योति मौर्य झुरैली हो। दूसरा का प्यार में जाके झुरैली हो। दूसरा का प्यार में जाके पढ़ैले आलोक ज्योति के एसडीएम बनैले। आलोक ज्योति के एसडीएम बनैले। सफाई कर्मी बन के मेहरी के पढ़ैले। आलोक ज्योति के एसडीएम बनैले। पोतिया पत्नी का रिश्ता भूलैली हो। पोतिया पत्नी का रिश्ता भूलैली हो। दूसरा का प्यार में ज्योति मौर्य झुरैली हो। दूसरा का प्यार में जाके झुरैली हो। दूसरा का प्यार में जाके भूलैहा। बेटी के पढ़ैहा बहू के घर में बैठैहा। बेटी के पढ़ैहा बहू के घर में बैठैहा। रंजित उपधिया कहे बात जन भूलैहा। बेटी के पढ़ैहा बहू के घर में बैठैहा। दानिश दीपक हनुमान कहे ऐसन कैली हो। दानिश दीपक हनुमान कहे ऐसन कैली हो। दूसरा का प्यार में ज्योति मौर्य झुरैली हो। दूसरा का प्यार में ज्योति जाके झुरैली हो। दूसरा का प्यार में जाके बनते एसडीएम ज्योति आलोक के ठुकरैली हो। दूसरा का प्यार में जाके उया झूरैली हो। दूसरा का प्यार में जाके उया झूरैली हो। दूसरा का प्यार में जाके सोना जैसन मारा दाके पागल बनैली हो। सीधा साधा मारा दाके पागल बनैली हो। दूसरा का प्यार में ज्योति मौर्य झुरैली हो।